हेलो जी, तो राम राम सारा नै, आप सब ठीक होगे। स्वागत है आपका फिर से मेरे एक मिनी व्लॉग में। आज बना दिया था मैंने दलिया। दलिया बनाए बाद हम लेके अपनी एक्टिवा गए थे बाहर घूमण। तो या बैठी थी मेरे पीछे, या ले री थी सही मस्त मजे आराम तै, अपना गाने गावै थी और बैठी थी, बोली, "मम्मी सही मजा आ रहा है।" उसके बाद छोटे बच्चे भैंस लेके जा रहे थे, इन पर बड़े नहीं थे, मन्ने कर दी थी इनकी थोड़ी सी मदद, ये भैंस कर दी थी इनके भीतर। फिर इन्हें लगाई रेस, रेस लगाए बाद हमने लगी थी प्यास। इसने मेरे तै प्या दिया थोड़ा सा पानी और इसने भी पी लिया था। फिर आगे जाकर मैंने कीड़ियां का भोजन करा दिया था। तो उसके बाद आज हम जा रहे थे अपने खेत में। मैं कहा, "चलो भाई, आज तो अपने खेत देखांगे, हमने देखे अपने खेत।" उड़े जाके लग गया हमने गर्म हवा, हम आ गए थे भाई अपना वापस। मैंने मुड़ा ली थी अपनी एक्टिवा। मैं कहा, "चलो भाज ले, आड़े तो घणी गर्म हवा लागे है।" तो हम आ गए थे मस्ती करते हुए वापस घर। और घर आते टाइम रास्ते में दुकान थी, हमने ले लिया था दूध। मैं कहा, "जा तू न्यू कर, भाज के दूध ले आ जल्दी तै, अगर या नीचे उतर के गई तो या तो खर्चा कराए बिना रवे ही नहीं, 10 लागेंगे तो मेरे 20 लगाओगी।" या बैठा ली थी मैंने एक्टिवा। फिर मैं आ गई थी कूड़ा गेर के, और कूड़ा गेर के आए बाद मैंने लेना था दूध। मैं गई मस्ती करते हुए दूध लेने, तो दूध लेकर मैंने सोचा अपना घरा भाज ले। फिर मैं दूध लेकर आ गई थी। फिर मैंने इसके स्कूल के कपड़े का प्रेस करनी थी, मैंने कर दी थी प्रेस। उसके बाद सुबह उठ के इन्हें नवा दिया था श्याम बाबा और उसके कपड़े चेंज कर दिए। फिर मैंने बना दिया था इसकी खातर जूस, और जूस बनाए बाद मैंने दे दिया था अपनी माँ। तो मेरी माँ ने बना दी चूल्हे पर रोटी और फिर इस भी दे दिया था जूस। और फिर या जा थी मेरे पापा ने जूस देनी। इतनी देर में मेरा पापा घेर में तै घरा ए आ गए, इसने जाना भी नहीं पड़ा, इन्हें पी लिया। तो फिर मेरा पापा गया इसका बैग लेकर छोड़ने। इतनी देर में आ गई थी स्कूल की बस, और या बैठ के बस में देखो मैंने क्यूकर बाय करे थी इतनी दूर तक। बोली, "मम्मी बाय।" मैं कहा, "ठीक है, बाय बाय, जा तू।" फिर इसके जाए बाद मैं अपने किचन गार्डन में गई प्लेट लेकर। आज चल रही थी सही ठंडी ठंडी हवा, जमा कती मौसम था थोड़ा सा बढ़िया। फिर मैंने लेनी थी थोड़ी सी हरी मिर्ची और फिर मैंने तोड़ ली थी हरी मिर्ची। मैंने जाके देखा, मैं कहा, "इब्बे तो मिर्ची थोड़ी ही है।" तो फिर ये टिंडे लाग रहे थे, हमने खाने पसंद नहीं है, लागे लागे पाक गए। फिर मैंने दिखी थी एक बड़ी सी घिया, मैंने तोड़ ली थी घिया। मैं कहा, "इसका सही रायता बन जाएगा।" फिर घिया लेकर मिर्ची लेकर मैंने देखी, इब्बे तो ये दो और भी हो रही। मैं कहा, "इन्हें तो और भी बड़ी होने दे, इन्हें तो फिर ये तोड़ांगे, इब्बे और लागी रहेंगी।" फिर मैंने देखी अम्बी, मैं कहा, "भाई बारिश आए बाद ये भी बढ़िया हो रही है।" फिर यो पुदीना लाग रहा था, इसने देख कर तो मेरा जी करा तोड़न का, पर मन्ने तोड़ा नहीं। फिर मैंने देखा यार, मैं मोर की खातर पानी धरया करूँ, पानी खत्म हो रहा था। मैं, "भगवान, या के बनी, कल तो मैंने देखा ही नहीं, पानी खत्म हो रहा।" फिर मैंने मोर की खातर ठंडा पानी भर कर धर दिया था। फिर मैंने घर आके खा लिया था खाना। और इब कोई नू मत कह दियो सब्जी थोड़ी, क्योंकि मन्ने आलू की सब्जी पसंद नहीं बिल्कुल भी। फिर आ गई थी मेरी ताई, मेरी ताई ने और मेरी माँ ने करी जम कर बात। फिर इन्हें बात करी बाद मैंने बना दी थी भाई इनकी खातर गर्मा गर्म चाय। मैं कहा, "लो थम न्यू करो, चाय पियो।" और आपने बेरा होगा यो मग्गा मेरा, इस मग्गे बिना तो मेरे तो चाय पिए नहीं।